बस मेरे या ए चीज कोनी समझ म्ह आंदी। छोरी अपणी मर्जी तै ब्याह कर ले, जै फेर उसकी गैल किमे हो जा, जब तो नू कहेंगे, तन्नै पसंद करया था, तेरी मर्जी है, तन्नै करया भुगत। भाई, उस दिन साची कह था, रोवै था तन्नै, भाई एडमिशन ना करावै, लुगाई का बाहर न जाणा ठीक कोनी। तो कित मरूं मैं, कौन से कुएं में पड़ूं? संस्कार होणा बड़ा होना चाहिए जी, कित चले जाओ आदमी। शहरां में के लुगाई ना रहती, वै भी धोतियां में रहे, साड़ियां में रहे हैं, अपणा पहनावा पहरे हैं, तेरे की ढाल ना है। चलो कोई ना, पहर लिया, वो भी कोई बात ना, फिर कम से कम विचार तो ठीक रखो अपने। ये बात है। अरे, 10 बार बता। अरे, हे भगवान, अरे रुक जा। दिमाग, अरे कौन पर तो जा रही थी? हाँ। क्या बात हुई थी? तो आगे चल फिर बता। अरे रुक जा। मेरे भाई परिवार में तो थी और कित थी? गाल में जुलूस काढ रखे, रुक्या कोनी जाके। ये बात है, बता राखी सारी। बता राखी सारी। डंगर के ना हो। फिर कुणबा में तो जावेगी। नू जाग रखी फिर। कुकर जागी और? घर ना आदमी आवा, रोटी खावा। अब तो देखो कितने लोग देखण लाग रहे हैं। अब सोचनी चाहिए पहले जाण तै। कितने लोग देखण लाग रहे हैं। इतना गलत के बात है, कुणबा में तो जा रही थी। जा के छोरा। छोरा, के बात है? पागल हूँ मैं? फोन कड़ै है? फोन तो गली में ले जांदे भूंडा लागा हाथ में, ज्यां तै घर नै धर दिया था। अच्छा, फिर मैं क्या करूँ? घर ना कड़ै माथा मार के चला गया, रुक्के मार मार गला पाट गया। कड़ै है, भूख लाग रही, रुक्के मार मार के ना, कुछ सुणनी है कोनी। फोन करूँ तो फोन आड़ै बाजै है। आप उड़ै भाई के फोन पर भी फोन कर लेते, आपनै बेरा था उनके घर ना जा रहे हैं। मन्नै के सपने आवैं हैं, बताई थी के? मैं नाटी थी माँ तै, माँ तै। जबान डांट ले लल्लो ना, डांट दूंगा ना। मानस नहीं होणा, कितनी बार बता रखी है, किते जाणा है, बता के जाओ। नहीं तो फोन कर लेके जाओ, बता दे, फोन ठा के अड़ा दी हूँ जी। के टेम रहनू बेरा है, गीत जरूरी है, आदमी मर जाओ भूखा। माँ। हाँ बेटा। तैं भी इसके गैल हो ली? बेटा, परिवार का काम तो था। परिवार का काम तो सारे चढ़ेंगे के, इसने ले जाओ सुटने घूमने। इसने भी फिर माँ या बालक एकली रह जाएगा ना। तो फिर ठीक है, घर में बिठा ले जाओ। अब बेटा, इसका के जी कोन करे गीत ग्याता में जाणा, अपने कौन आओगा, तड़के किमे प्रोग्राम होगा। ले जाओ, तड़के इसने ले जाओ। चीज इनकै कोनी समझ में आवे माँ, अक्कू। बोलो ना फालतू। मैंने कहूँ माँ, आज इसने ले जाओ, तड़के इसने ले जाओ। घर में भी चाहिए कोई। आज आखिरी दिन था, कल तो उनका ब्याह सै। ब्याह में कोन जाओ? कोन जागे ब्याह में? नाटो थे अब ब्याह में जाण ताईं जब मैं चली गई। कोई बात ना बेटा। जबान डट रही है भी। गुस्सा न थूक दे बेटा, कोई बात ना। इन्हें समझा दे माँ। ठीक सै। आदमी ही डाल। ठीक सै। तू कहेगा उसे पर चाल लांगे बेटा। ठीक कोन लागे माँ नू। नौता रहे, इसका मतलब नू सारे हो लेंगे जूती काढ के ना। ठीक सै, कोई बात। एक आधा घर में भी रह रहा कोई। जा बेटा, दे दे। नाटी थी माँ मैं थारे तै, जाण बूझ के। कोई ना। हमनै के बेरा इतना छोह में आ जाएगा। और नू के बेरा तो पीछे तो आ जाएगा यो। मैं तो माँ सांझ का आओगा यो। उनने के बेरा ये दोपहर में उल्टा आ जाएगा। माँ, इससे पहले ना अपनी बात सुन ले, अपने भीतर हो ले। मनीषा, जा तू भी। कोई बात ना, आगे टाल कर दूंगी मैं, बहुआं ने ले कोन जा। फिर तू क्यों मुंह फुला रही है? तेरे ती तो भाई ने किमे ना कही। कह के देख ले, मैं के सुनूं हूँ? आपकी लुगाई ने कह सका वो, ना कि मन्ने किमे कहेगा। मैंने कहूँ किमे घणी जबान चालण लाग गी। तो इसमें गलती के थी, नू तो बता दो, कुणबा में तो जा रहे थे यार, माँ थी गेली, मैं थी, प्रिया थी, नू थोड़ी ना के एकली जाई थी। गली में तो मारता लेकर आया, कितने जणा ने देखी, नू कोन बेरा कितनी बेइज्जती हुई है रोड पे। फिर अगला भूखा मरा था, पिटण के तो काम करे रही है, वा पहला रोटी देके क्यों ना गई? तो या फिर खेत में पहुंचा दे रोटी। रोटी के बाद गेल लेकर जाए थी, रसोई में ना धरी थी, घाल ले, खा ले, एक दिन में कितनी बिजली पड़ा थी। अच्छा, घाल ले और खा ले, घाल के क्यों ना दे के गई वा? घाल के धर जाओ। मामी, नू कोन बेरा था कि दिन में टपकेगा यो। ठीक सै, मामी तै नू सोची थी रात ना आओगा और रोटी बना के तो राखी, दिन में आओगा तो खा लेगा। कती ना सोची थी कि दिन में आ भी जाएगा यो। मैंने कहूँ भाई तो भाभी ने लाया था कूटता, अरे मेरे पे तू पिट जाएगी, ये जबान मत चलावे। हाँ, और किमे, मैं ना खाऊं थारी मार, क्या सोचते हो? खा ही लेगी सच में, न्यू बोले गई थे। जब मेरे ऊपर हाथ ठाया ना, उस दिन देख ले, मैं इस घर में ना रहूं, ठा के अपनी झोला झंडी चल जाऊंगी। ये चलत्तर आवे हैं, और किमे ना सीख्या तने? ये करणा आया तने, और क्या करे तू? हाँ, तो मैं मार ना खाऊं, के सोचा अपना भाई बरगा बन जाऊं मैं, उसकी पैड़ा चाल पड़ूं। चाल के देख ले उसकी पैड़ा। भाई बरगा बन जाऊं ना, तो इतनी तर्रो चाल रही कोना जितनी चालण लाग रही है। वा ना पड़ी पड़ी मार खाण लाग रही, किसी दिन बोल का जवाब दे देगी ना, तो बहुत सुखी रहेगी। हाँ, बस चाहवे न्यू है कि वा भी तेरे की ढाल तर्रो चलावे। मैं तो किसी ने किमे ना कहूँ, आगली पिटण लाग रही है, वो पिटण लाग रहा है, ठीक सै? भाई के बिना पत्ता भी ना हाले इस ढूंढ में, ठीक सै? मैं ना मानती, मैं ना मानती किमे भी, मैं थारे ब्याही गई हूँ, थम मन्ने किमे कहोगे तो मैं सुन लूंगी, मैं किसे की ना सुनूं। अब तू मेरे पे पिटेगी, ठीक सै? अरे भाई ने तो तेरे तै आज भी किमे ना कही। मैं इसा काम कर दिए कोनी कि थम मेरे ऊपर हाथ ठाओ। जब भाई ने ना पसंद सै, तो जरूरी ना है वो काम करना, ठीक सै? अरे भाई, इतनी बूढ़ी ठेरी ना हुई हो, तम गीतां में जाओगी, माँ रही गीतां में जावण ने। तो माँ भी गेली गई थी, मैं एकली ना गई थी। माँ भी गेली, शर्म तो माँ की भाज रही है। अरे एक बात और, ले हाँ जेठ जी जिबे जिब कह दे, सिंगर कली कर ली, सिंगर कली कर ली, जै किमे ना सिंगरा तो न्यू कहंगी थारे आगे पीछे किमे सै कोनी के, अब थारे घर ने किमे ना है लेण देण ने। तो फिर ओड़े जाके दिखाणा जरूरी था क्यों? ओड़े मटकी भी होगी, टट्टी तो ना होगी। कितना ए कह ल्यो, थारे दिमाग में किमे नहीं आणी, ठीक सै? मैंने मेरा चली जा दिमाग में, मेरा पंडा उससे ये गुण गाई जा है। जा। बेरा ना कित तै पल्ला पड़ी थी। भाई। हाँ भाई। वो मैं न्यू कहूँ था, आज के बात होगी थी, वो उड़ै ताऊ घर के जा रही थी भाभी। तेरे तै किसने बताई? मेरे तै तो थारी बोड़िया कहवै थी। फिर मेरे तै के पूछै है, तन्नै बेरा है तो। तो भाई मैं तो न्यू कहूँ था, न्यू अच्छा थोड़ी लागे है। तू भाभी के गाल में मारता ल्या है, किस किस ने ना देखी होगी वा। मैं तो पूछणा है, सिफारिश करणा है कि माती बने तू उनका। भाई माती तो के बनूं था। तो? मैं तो न्यू कहूँ था, मेरे तै बड्डा है, मैं तन्नै समझाता अच्छा ना लागूं, पर ये हरकत ठीक कोनी। कोशिश क्यों कर रहा है जब तन्नै बेरा तो? तो भाई ये हरकत अच्छी थोड़ी लागे है। तेरे लिए हरकत ठीक सै? हैं? वो लुगाई ने चार बात कही, तेरे कान में बाज्या, तो दर्द हो गया के? उस तै किमे ना कही मन्नै, मेरे लिए मारे दो चार रपटे। तो भाई मैं वा ही कहूँ हूँ। हाँ। अच्छा ना है, काल नै वा भी देखे है। फिर? वो उसने मेरे तै 70 बात सुनाई है और धमकाई था। न्यू बेरा मैं घरां आज कोई कोन था। खेत में काम करके आऊं पूरे दिन तो, घरां आके टूक नहीं, मारे जा रुक्के, ना फोन ठावे, कोई फर्ज नहीं बनता उनका। तो भाई गीत बाकली में जावेंगी तो फोन कौन लेके जावे है? ना लेके जाओ तो एक जना घरां रहो। एक जना। फिर आदमी और टाटी सीएंगी। तो भाई या तो इतनी बड़ी बात भी ना थी। तू के कहना चाहो है, गलत सूं के मैं? भाई मैं तो न्यू कहूँ हूँ, काल नै इसका असर थारी बोड़िया पे ना हो जा, वा किमे आगे ना बोल जा, जाए ते। वो आगे बोल जाएगी तो न्यारे टेक दे भांडे, संभाल लिए। तो या तो भाई बात होगी ना, अक भाइयां के मन पाट जाएंगे। नहीं, मन तो पाटण वाली तू बात करण लाग रहा है, बोड़िया तो पाछा बोली, तू पहला बोलण लाग रहा है। तो भाई मेरे तै उसने कही है, मैं जब कहूँ तेरे तै आके ने। हाँ तो वा कहूँ, उन्होंने तेरे कान भरे हैं, तो आज तक कोनी आया। कान भरण वाली कौन सी बात होगी भाई? बात तो वा भी सही कहवै है, तू गाल में के मारता ले आया है, किस किस ने ना देखा होगा। मैं मारता ले आऊंगा भाई, अगर मेरे हिसाब से चल लगी तो। तू संभाल अपने, जिस तरह रखनी उस तरह रख। हाँ तो मैं मेरे आली ने तो मेरे हिसाब से रख लूंगा, पर तू भाभी की गैल ठीक ना कर रहा, ठीक सै? काल नै गाल में भी बात उठेंगी, अपने बाबू की भी किमे इज्जत होगी। कोई बात ना, तेरा ज्ञान है नहीं हो, समेट ले, आते दूर रख, ठीक सै? मेरे तै ना दे बड़ा, जा। इब तो वा तेरे आगे ना बोलती, जिस दिन आगे बोल जाएगी ना, उस दिन बेरा लागेगा तन्नै। कोई ना। ठीक सै। वो भी देखांगे, तो बोलण जोगी ना रहेगी, म्हारे आगे बोलेगी तो। हाँ। ठीक। समझ जा टाइम ते। कोई ना, तू समझ जा। के सारा दिन फोन में लागे रहो? किमे ना, बस वो कंपनी के मैसेज से आ रहे थे, मैं देखूं था। अच्छा। वो मैं न्यू कहूँ थी, कॉलेज में एडमिशन ले लूँ के मैं? आगे पढ़ाई पूरी कर लूँ। तेरा दिमाग खराब हो रहा है? दिमाग खराब? और? इसमें दिमाग खराब वाली कौन सी बात आ गई? पढ़ने की तो कही सै। बढ़िया नौकरी में लाग रहा, के जरूरत लाग रही सै तन्नै पढ़ने की आगे? तो बीच में पढ़ाई रुक रही, तमने बेरा है ना। तो काम क्या होगी वा पढ़ाई, मन्नै न्यू बता दे आगे। पढ़ाई लिखाई कद काम ना आंदी, न्यू और बता दो। एक तो न्यू सब किमे बढ़ सका, लेकिन पढ़ाई लिखाई कदे नहीं बढ़ती। एक तो न्यू इतना नौकरी लागना हो। माँ। हाँ बेटा। बता दे मन्नै, नौकरी करनी हो तन्नै। तो के बेरा भगवान आगे जाके सुन ले, सरकारी नौकरी मिल जा फिर। क्या बात पे बहस हो रही भाई थारी? माँ, मैं इन्नै न्यू कहूँ हूँ कि मैं बचे रही मेरी पढ़ाई पूरी कर लूँ, घर में बैठी मैं क्या करूँ भी, तड़के पहला काम करके चल जाऊंगी और सांझ नै आके फिर कर दूंगी। इस बात के बारे में फैसला को हम दोनों कोई सा भी नहीं ले सकते। क्यों माँ? क्यों माँ? तेरे जेठ ने पूछ लिए। तो माँ, ब्याही मैं इनके आ रही हूँ, ठीक सै? तो मैं इन तै या ये तो गलती होगी, या हम तन्नै ब्याह ल्याए, हमारे घर में राड़ जागेगी। तन्नै दाऊ बेरा है भाई, इस बात की परमिशन कदे भी ना देवे। तो मैं थारे तै बूझूं ना कि थारा भाई तै बूझूं, ठीक सै? या बात थारा हाथ में, तम मन्नै पढ़ाओगे लिखाओगे कि ना करोगे? मन्नै तो मैं तेरी बात सुन के ना, मैं बात कही थी ना भाई तै, जब वो मन्नै जान तै मारण हो रहा था। अरे भैया, पढ़ाई की बात तो थाम ए डरो हो, मैं ना डरती, ठीक सै? तो इब तू बात ना करिए बाबा, मैं ए बात कर लूंगा, ठीक सै? हाँ। मानेगा तो करवा दूंगा तेरा एडमिशन, और ना मानेगा तो भाई फिर देख। थाम ही नै करनी पड़ेंगे, जै मैं बात करण लगी फिर तम नू कहोगे के आगे जबान लड़ावै या। तेरी हिम्मत सै, तू बोल पड़ेगा उसके स्यामी? तो और के करूँ माँ, नून पड़ू तो कुआ, नून पड़ू तो खाई। माँ, एक बात तम खुद सोच लो, जब दो बात करण तै मन्नै पढ़ाई लिखाई करण का मौका मिलै है, तो इसमें हर्ज के है? कर लेण दो बात। ठीक सै, मैं कर लूंगा बात। जा, जा कै नै माँ, बाहर तै आई है, कप चा बना ल्या। दाऊ बेरा चा का टाइम हो रहा है। ले आऊँ। वो बात मैं आप कर लूंगा। मेरी हिम्मत कोनी। तेरी हिम्मत कड़े तै होगी, किसे की भी हिम्मत कोनी। तू किस तरह कर लेगा बात? और इसकी परमिशन दे देगा वो पढ़ाई की? कदे भी ना दे भाई। उस दिन गीता में गए थे, उस दिन का दिन भूल गई के या? कोई बात नहीं। मारदा लिया था प्रिया कै। देखिए, किमे भी हो, बात तो करनी पड़ेगी। मैं ना करूंगा तो या करेगी, और जै या उसके आगे बोलगी ना, तो और कलह जाग जाएगी झुंड में। ठीक सै। मेरे तो समझ में आंदी कोनी भाई परवीन। ये बात घर आए हो, घर आए होगा वो, मतलब कर लूँ बात जाके। कर ले जा। घर में तो कोनी, बेरा ना कड़े लिकड़ गया। यो आ ए गया। भाई, तेरे तै एक बात करनी थी। बता। वो थारी बोड़िया पढ़ने की कहवै, आगे न्यू कहे, मेरी दो क्लास रह रही हो, करवा दो, कॉलेज में एडमिशन करवा दो मेरा। ब्याह तै पहले पढ़ लियो, ये पढ़ के क्या करेगी? न्यू कहे ब्याह की उसती रह गई थी मैं, थारे घर के तगादा तार दिया था जाए तै। यही वो न्यू कहे मेरा एडमिशन करवा दो, वहाँ क्लास क्लियर हो जाएंगी ना, तो मैं बैंक के फार्म भर दूंगी, के बेरा सरकारी नौकरी लाग जाऊं। तो भाई, बात तेरी बात ठीक सै, लेकिन नू बता मन्नै, तो तेरे फैसले हैं भाई, फिर मैं कहूंगा, फिर तू नू कह म्हारे ऊपर तो प्रेशर बनाओ। तेरे तै बगैर पूछे करूंगा, तो फिर न्यून तो कलह है घर में। तो भाई, के करूं मैं, उस दिन तन्नै कह तो दी, उस दिन पाछा आपां तो सबरा घूंट पी लिया भाई। ठीक है, आपां नहीं कहां कुछ भी। तन्नै नू लागै पढ़ानी है तो अगली नै पढ़ा, तन्नै जज लगानी है तो जज लगा। मैं तो यही सलाह दूंगा भाई, ना पढ़ावा ठीक सै, अपना तू कमा, आदमी कमा रहा, लुगाई अपना घर का काम संभाला। तो मैं तो पढ़ी लिखी हुआ ना, होशियार तो लागी लुगी आवा अगली। ठीक है। तो पढ़ा तो करती है वो, ब्याह होया जब, बाकी तेरे तै पूछना मन्नै ठीक समझा, अक बड्डा है, पूछ लूं। तू कितना पढ़ रहा है? मन्नै तो 12 करी थी। तो बस फिर इब घणी ना पढ़ा के नै, क्यों, अपना बराबर रखना चाहिए लुगाई नै, ठीक ना है घणा। तो या तो फिर भी मेरे तै एक क्लास फालतू पढ़ रही है, इब वा क्लास पूरी हो जाएंगी। तेरी के नीत सै, वो बता दे ना। मेरी तो यही नीत सै, घर में कलह ना हो, इसतै बढ़िया इसका एडमिशन करवा दूं ना, दिन रात कलह रखेगी। कोई बात ना भाई, तू एडमिशन करा ले, मैं तो पैसे दे दूंगा, मैं नाटदा कोनी। अब मेरा कोई एतराज भी कोनी, जब तन्नै सोच ली पढ़ानी तो पढ़ा भाई। ठीक सै भाई। हैं? करवा आऊंगा उसका एडमिशन मैं, और के। माँ तै बूझ ले बाकी भाई, माँ जी वहीं पर। माँ बोली आज तक तेरे आगे? नहीं, माँ तो बोलै है, जायज बात उसमें, नाजायज उसमें कोन बोलै, माँ नै बेरा गलत बात सै कोन बोलै उसमें। हाँ, तो माँ भी ओड़े ही बैठी थी जब वो न्यू कहवै थी, भाई तेरे भाई तै बूझिए, वो ही करेगा जो करना है। खुद का फैसला है भाई, मैं तो सलाह दूं कोनी, मैं तो यह सलाह दूं अपना तू कमा और अपना घर चलावे, और फिर भी तन्नै लागै नहीं मन्नै पढ़ानी है तो भाई पढ़ा ले, मैं खर्चा दे दूंगा, कोई दिक्कत कोनी। हाँ तो ठीक सै। ठीक सै, बता दिए घर पे लागू। घर में राड़ करनी जरूरी थोड़ी है, जब कहवै है तो करवा दूंगा। सुनो के। हाँ, बता। वो, मैं नू कहूँ थी, थमने उसकी तो बड़ी जल्दी हाँ भर दी मनीषा की, अक ठीक है पढ़ लेगी, और तो इब फार्म भरेगी, फिर किते कोचिंग वगैरह करेगी, फिर जाके दोबारा किते नौकरियां के फार्म भरेगी। और मन्ने तो बीए बीएड सारी कंप्लीट कर राखी, सीधे नौकरी के फार्म भरने हैं, फिर भी थम नाट गे। घर का काम करो तुम, गेटां कान लाए खड़े रहो। एक एक बात सुनो, साला की बाहर की भीतर की क्या चल रहा है। वो उसकी लुगाई सै और उसका काम सै, वो पढ़ाओ लिखाओ, किमे कराओ। है तो इसे घर की बहू। फिर के बात होगी? बात क्यों होती? नाट गया था ना मैं। मैं तो आंगनबाड़ी खातर भी कहूँ थी, वा तो गाम की गाम में है, उड़े खातर भी नाट गए थे थम तो। मैं कमाण लाग रहा हूँ, तन्नै घरां बैठे खुआण लाग रहा हूँ, सब किमे ल्याके दूँ, फिर के जरूरत पड़गी तन्नै? जिस लुगाई नै कमाणा पड़ै ना, वा तो ऊँ रोवै है, अक मेरा धणी कमांदा तो बैठ के खांदी, अर जिसनै बैठे बैठे खाण नै मिलै है, उसको ऊँ भड़क रहा है, अक मैं जा काम कर लूँ। तो एक बात बताओ आप मेरे तै, खाणा कमाणा, ल्या के देणा, कौन ना करता, नू बता दो। तो वाह कौन? कौन भूखा सोवै है, कौन नंगा घूमै है? तो एक बात बताऊं, आदमी कमा करे, लुगाई घर का काम संभाला करे, जब घर बसा करे। या बहुत पहले आली सोच है, राजा महाराजा आली। अच्छा। इब की कोन्या। नहीं, बदल गए। क्यों ना बदल गए? आदमी जामण लागे बालकां नै, लुगाई जामती होंगी भी। ये उल्टी बात ना करया करो, मन्ने सिर्फ छोटी सी या बात कही करो, आंगनबाड़ी का फार्म लगा दो। फार्म मैं तेरे सारे ला दूंगा, घर के ला दूंगा तेरे फार्म। ओटे भी ना कोई फार्म तेरे ना। पढ़ के नहीं, ये मन्ने बीए कर रखी है, ठीक है। काम की आई वा। हम जमींदारा करां अपना 15-20 किल्ला का बढ़िया। इसे जाके 40-50 हजार रुपये की जी हजूरी करांगे, उसतै बढ़िया अपना कमा खाण ला रहे हैं। 40-50 हजार एक कबर में कोन रहवैं, साल दो साल पाछे बढ़े भी, लाख भी हो, 1.5 लाख भी हो। उतना खून चूस ले हैं। जी सर, जी सर, ठाए फाइल उनका, पीछे पीछे हांडे जाओ साले। तो मैं हांड लूंगी, मैं के नाटूं थारे तै? क्यों हांड लेगी तू? हांडणा हो तलाक ले ले, फिर हांड ले जा। फिर बन जी जज। अरे घर ना बड़ते है कि मैं नई बात ठा के ले आऊं। बेरा ना के आदमी आया है, रहता क्या थोड़ा दिमाग की और दही कर दो। जाके ले दे खाणा, नू के देखै है, बुड़का भरेगी? मैं तो क्यों बुड़का भरूंगी, हाथ मुंह धो ल्यो, उठ ल्यो। मैं ले आके जब धो लूं, अगर हाथ मुंह धो के पाणी पी लूं हो। प्रिया बेटी, उदास क्यां तै लागै सै बेटी? के करूँ तो माँ, थमने कुएं में धक्का मार दिया, ना तो मरी अर ना ढंग तै जिया जा रहा। प्रिया, के बात होगी बेटा? घरां में नू ही चलती रहे थोड़ी बहुत तो। के चलती रहे बाबू, रोज की बात है, स्वभाव है वो। बात हो तो वे बदली जा, स्वभाव कोन बदल्या करै इंसान का। ये मनीषा का तो टक दे एडमिशन करवा दिया, मैं कद तै कहण लाग रही हूँ, मेरा आंगनबाड़ी का ही फार्म भरवा दो, पढ़ी लिखी हूँ, सारी चीज़ है, पर ना, ना घर तै बाहर लिकड़न देता। मतलब बस बूझ जा ना बाबू, यो नू चाहवै है इस घर की चार दीवारी भीतर काम करै और इस कमरा में बंद रहै, बस। तेरा बाबू कह देगा कुलदीप नै, कह के देख लेगा एक बार। माँ, सींगां माटी ठा लेगा। अच्छा। बेटा, एक बार बात चालिए बेटा। बात करण में के जा है बेटा, नू बता। बाबू। एक बार बेटा, तो बात कर लूं मैं। मनीषा नै तो बेरा है, रोज घर में कितना कलेश हो। मौसा, के बताऊं बस, या तो या एहसान कर रही है, जब मैं इसकी जगह हूँ तो देखो बेरा नी मैं के का के कर दूं। मार भी खावै है, सुणै भी है। बता यो के मतलब है मारण का, हैं? इसने बताई कोनी। के बताओ, ठीक सै बस बेटा, बेरा तो हमनै सारी बातां का, ना बताओ तो, माँ बाप सां इसके। अर बेटा नू कहा रै, बिंद गे सो मोती, रह गए वो कंकर। इब के करां बता, हम और कोई गलत कदम उठावांगे तो भी अच्छा को लागै। कोई गलत कदम ठाण नै ना कहती, और वो भी, ये तो तैयार है गलत कदम ठाण नै, किमे भी बात इनके ऊपर बड़ होके कह दूं, जब भी नू कहेंगे, "ले तलाक और फिर कर ले जा।" हाँ, नू कह कुत्ते बिल्ली सै, नू कर ले। मौसा, एक बात बताओ, मैं भी इस घर की बहू हूँ, और मैंने जो मन्नै करणा होया करै, मुंह फोड़ कह दिया करूँ कि हाँ, मन्नै फलाणा काम करणा है, नाटै कोन मन्नै ये, या भी कह सकै है। कहवै तो सही है बेटा, लेकिन वो बात जिद्दी आली बात है, जिद्दी पकड़ रहा है। कोन्या कहूँ हूँ। और दिन चले गए, कुणबे में ब्याह था, उनने के घर तै मारता लाया, बूझ ले इसने। या बात तन्नै मौसा ती बताणी थी। के बताऊं बेबे, पंचायत कट्ठी करवाणी है उरे मन्नै। तो कै दिन मार खा लेगी नू? नू तो बता दे एक बार। देख बेटा। ऊँ तो ठीक सै, इसका स्वभाव है इसा थोड़ा खरेला सै, इसनै पसंद कोनी। ऊँ तो ठीक है बेटी, स्वभाव है। क्या तो ठीक सै, छोरी नै। तू भी बाबू नै कदे घोट के राखी है के माँ? तेरा जी करे ना उड़ै गई है लिकड़ लिकड़ के तू। तेरे बाबू नै तो कोन रोकी? फिर? अर रह भी कोन सकै, इब रह के दिखा दे। नू तो पार कितने दिन पड़ेगी, नू बताओ मन्नै। मौसा, जा पाली पावै ना लुगाई, सब किमे कर सकै है। बेबे, वो आदमी भी होणा चाहिए फिर इसा। यो तो फिर तोड़े करण पा जाएगा, ठावैगा झोला और घरां बगावैगा मेरे। नू क्यूकर तोड़ कर देगा? तागा थोड़ी ना तोड़ कर धर देगा। आए ब्याह कर राख्या है। हमने के बेच राखी तू? दुम धड़ाके तो जो इनने मांग्या था ना, वो दिया था हमने, हैं? बस बाबू, इनने तो जो मांग्या ना, वो तो तन्नै इनका पेटा भर दिया, पर मन्नै जिसा आदमी चाहिए था ना, उसा ना ढूंढ्या तन्नै। बेटा, तेरे भाग, के करां बता? हाँ, बस मेरे या ही चीज कोनी समझ में आंदी। छोरी अपनी मर्जी तै ब्याह कर ले, जे फेर उसकी गैल किमे हो जा, जब तो नू कहेंगे, "तन्नै पसंद करया था, तेरी मर्जी है, तन्नै करया ही भुगत।" अर जब माँ बाप की मर्जी तै कर ले, फेर दुख हो जा, तो नू कह देंगे, "तेरे भाग हैं बेटी।" तो कौन से कुआं में पड़ां, बता दे बेटा तू। कुआं में तो मन्नै गेर दी ना बाबू, थम क्यों पड़ोगे कुआं में? अपणा घर नै रहो, आराम तै खाओ पियो। म्हारी आत्मा कोन रोंदी? बस। प्रिया, प्रिया। बेटा, देख ले, छोरी कितनी चिंता में हो रही सै, हैं? के करां? के करां? और आगे ये तो चोखा में आए हुए, चाल प्रिया तै मिल आवां। अरे इसका बाप होंदा तो ही बात कर लेंदा, या रांड लुगाई, के बात करूं इससे मैं? कहूं तेरे छोरे नै समझा, या आप खुद दबी बैठी अपने बेटे तै, बता। नू थोड़ी होया रै कोई। इन तै किमे कहणा कोई फायदा ना है। तम प्रिया नै समझा दो, प्रिया आगे लेगी इनका, जिब इनका समझ में आवैगी। ना बेटा, प्रिया नै के ढाल कह दिया, मैं बटेऊ तै ही बात करूंगा, इसा के शेर हो गया वो, फिर तो वो ही रहेगा घर में। क्यां खातर ब्याही थी उसके? दुख देखने खातर थोड़ी ब्याही थी हमने। जिसी थारी सोच। बाकी ना, जब मेरा इसा बटेऊ हो ना मौसा, साची कसम तै मैं सांझ तै पहले मेरे घर नै चली जाऊं। मैं ना रहूं इस आदमी का। प्रिया ही है जो रह रही है आड़ै। ए बेटा, लोगां की शर्म में डट रहे हैं हम। सुन गी, मैं उड़ै भी दूध दूध हो जाएगी, आड़ै दूध दूध हो जाएगी। अच्छा कोन लागै उसमें। हैं, रिश्तेदारी कोर्टां में चक्कर काटे, इसलिए चुप बैठे हैं हम, ना तो 1 मिनट में तमाशा दिखा दूं इनने। ये तो इनकी फिरकी बन जा। ला मौसी, दे दे कप। छोरी पढ़ी लिखी थी, मम्मी नौकरी करूंगी, नौकरी करूंगी। छोरी के सारे सपने रह गए धरे के धराए। जब तो ये कहे थे, मन्ने के बेरा था, नौकरी कर लेगी, ईब के हो गया? इनके बेरा ना के अड़ास लाग गई बे। दुनिया की बहू नौकरी करे है। कहण लाग रही, ब्याह में भी कोन जाण दे, किसे के पड़ोस में ब्याह था, बोली ओड़े भी रोले करण लाग गया। दिमाग में बेरा ना के कीड़ा जाग रहा है, भगवान जाने। म्हारी बेटी तो इसी गैर भी कोनी। ले भी लोग नू कह देंगे, भाई, थारी बेटी में कसूर से। कोई कहणिया तो बता दो आज ताई। ना राजा रा, इसमें ये लखणे कोनी। चल, एक बार बात करके देखां बटेऊ तै। सुन के मान गया तो ठीक से, ना पाछे देखां किमे कार्रवाई। सुन गई। ठीक। हाँ। तेरे ही धोरै आऊं था मैं। क्या हो गया? हाँ, या भी मन्ने पूछा क्या हो गया? के है यो? तो इसमें नई बात के है? नॉर्मली मैसेज तो है ये। के कही तने? हाँ, नॉर्मल मैसेज है ये तो। नॉर्मल मैसेज है? हेलो मैडम, के हाल हैं? कल कितने बजे आओगे? यो कौन सा पूछणिया? तो इसमें गलत है के है? और गलत भी कोनी इसमें। मेरे गेल पढ़े है यो। और किमे बूझ तो गलत थोड़ा ना करया है, मैसेज तो आ रही हैं। तो यो कौन सा मतलब है, तेरी गैल पढ़ा है तो तेरे धोरै मैसेज करेगा यो? थम मेरी बात सुन लो, जब मैं गलती में होंदी ना, ये मैसेज करके डिलीट कर देती। मेरे में जब गलती है कोनी। ये तू घर ने ना थी जब बज रहे हैं मैसेज। अगर ये फोन तेरे धोरै होता ना तो ये डिलीट होते। मन्ने ज्यादा चलाने की जरूरत ना है, सारे घर के तो ऊपर होकर पढ़ाने लाग रहे हूँ तने, पर या बात ना है। मैं के चलाऊं करेगी? मैं के चलाऊं हूँ? तो चलान लाग रही रे। कदे कॉलेज में तो गए ना हो, जो तमने बेरा हो, क्यूकर बात होया करें और किस तै बात होया करें। अच्छा, ये मन्ने सिखाओगी तू? किस तै बात होया करे, किस तै ना होया करे? स्कूल में हम भी जा रहे हैं, 12वीं थी हम भी पढ़ रहे हैं, छोरी म्हारी गैल भी पढ़ा करती। बाहर भीतर जावां हाँ, ये चीज तो नॉर्मल है, मैं कितनी बार समझाऊं तमने? तो ये चीज मन्ने पसंद कोनी है, ठीक से? और तमने पसंद ना है, लेकिन मन्ने पसंद है। आज के बाद है ना, इस फोन में ये मैसेज आने नहीं चाहिए, ठीक से? अगर ये मैसेज आ गए है ना, तो नू सोच लिए, कॉलेज बंद है, बतेरी होली पढ़ाई। वो तो मैं देखूंगी, मेरा कॉलेज बंद है या चालू है। हाँ, तो मैं तेरे तो समझाऊं हूँ, ठीक से भाई, मेरे तो सही कहा करता। अक भाई देख लिए, वाई बनगी। अरे भाई, अरे इधर दे से, नू कोन देखन। तो तू क्यों दुखी हो रही है? आप कर लेंगे। भाई बरली भी अपना काम करके सारा और लौट जा है। शायद घड़ी तो वा भी लौट है और मैं भी कोन कहूँ भाई। फिर मैं थोड़ा बहुत काम तू कर लिया कर। इब ये दिन रह गए कि मैं काम करे जाऊँ, हैं? मेरी उम्र भी तो देख ले, 65 साल की होगी भाई मैं, थोड़ी कोनी। और एक बात बता, वा नौकरी लाग गई तो जिद्दे पानी का गिलास भी कोन पकड़ाओ। ये 2-3 महीने की बात से माँ, काट ले, ठीक से। कदे तो कापी लेके बैठ जा है, कदे किताब न लेके बैठ जा है, बोले मेरा यो रह गया, लिखण बैठ जा से, कदे वो फोन न लेके बैठ जा है। ए माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, यो घर के काम मन्ने बता दिया कर, मैं कर लूंगा, पर कलह ना तारे मेरे जी ने। एक बात बता, तू खुद कर लेगा काम, क्यों कर लेगा तू? भाई उस दिन साची कहा था, रो था तने, भाई एडमिशन ना करावे, लुगाई का बाहर न जाना ठीक कोनी। तो कित मरूं मैं, कौन से कुएं में पड़ूं? जब तक उसकी ना मानूं जब मर गया, थारी ना मानूं जब मर गया। ताऊ धर ली सर पे वा। लाठी बीच बिचाले जान आ रही है मेरी तो। बीच बिचाले आ गई भी इसकी। तू क्या ही काम का हाथ लगा, मन्ने बता दिया कर, मैं कर दूंगा उसके बाटे का, पर 2-3 महीने ही मुंह ना बंद रखूंगा। ये रह गए बस, काम कर ल्यो, मैं कर दूंगा, फलान कर दूंगा। मनीषा। कोनी आई से भाई वा? कोनी आई है? हाँ, हाँ। आज तो उसने आना था, वा नू कहती मैं 3-4 दिन में एक बार आ जाया करूंगी। 3-4 दिन में? वो मन्ने तो लागे भाई, कोनी आवे। किसी बावली बावली बात करे है माँ, हो गया होगा कोई ऑफिस का जरूरी काम, जाए तो लेट होगी होगी। ले मैं फोन कर लूँ उसके धोरे। कर ले फोन। हेलो। हेलो। हाँ मनीषा। हाँ। के बात, तू तो न्यू कह थी कि मैं 3-4 दिन में एक बार आ जाया करूंगी। आज चौथा पांचवा दिन हो गया, तू आई ए कोन्या। हाँ तो नहीं आई तो नहीं आई, अब क्या करूंगी वहां आके? तो किसी बावली बावली बात करे है, आना तो तन्ने आड़े ही पड़ेगा, और कित जाओगी? हाँ, जहाँ मेरे को जॉब मिल रही है मैं वहीं रहूंगी ना, यहाँ पर आके क्या करूंगी मैं? तो फिर ये जॉब जरूरी थोड़ी है। तू न्यू तो देख ले, तू ब्याह रखी है, ठहर रखी है, घर बार है तेरे। चाहे कुछ हो, मैं यहाँ पे नहीं आऊंगी अब। जहाँ मेरी जॉब है, जहाँ मेरी ड्यूटी है, मैं वहीं पर रहूंगी। मनीषा, किसी पागल पागल बात लाग रही है करण। देख, सारे घर के नाट्या करदे, मन्ने ऊपर तै होके पढ़ाई है। अरे इब तू कुकर जवाब देण लाग रही है? तो नू तो देख लो, अब जॉब लग गई मेरी। तो जॉब ब्याह पाछै लागी होगी यार, मन्ने सपोर्ट करया जब तेरी जॉब लागी है, जब मैं नाट जाऊँ तो कुकर लाग जाओ? वो तो मैंने आपती समझाया था जब थमने हाँ भरी थी। चल ठीक सै, छोड़ सारी बातां नै, अगर तेरे तै ना आया जाता हो तो फिर मैं आ जाऊंगा, उड़ै ऊँ भी एकली रहती होगी तू। पागल हो के? थमने आड़ै बुला के के करूंगी मैं? मेरी बेइज्जती करानी के? यहाँ पे बहुत हाई स्टैंडर्ड के बंदे रहा करें। अगर आज थम मेरे पास आ गए तो मेरी बेइज्जती हो जाएगी। तो मनीषा, इसमें बेइज्जती की कौन सी बात है? आदमी हूँ मैं तेरा। हाँ, आदमी हो, वा बात ठीक सै, लेकिन वो देखो तम हो कित के, गाम के हो, गंवारां बरगी फीलिंग आओगी आपने कोई देखेगा तो आड़ै। मनीषा, देख, ये गलत बात है। गलत के बात है इसमें? सही बात है। चलो, ये फोन रख दो, मैं बिजी हूँ। हेलो मनीषा। इब बता। तो माँ, मैं के बताऊं, वो तो उसने देखना चाहिए था ना। मन्ने तो उसकी हर बात मानी, हर सपना पूरा करया है। उसका सपना था नौकरी लागण का, पढ़ण का, पहले पढ़ाई अर फिर नौकरी लगवाई। तो इसमें मैं के कर सकूं हूँ? भाई, वो छोरा सही नाट्या करदा, तेरे जे समझ में कोनी आवती, अक मैं पढ़ा दूं, नौकरी लगवा दूं, काढ दी होगी बाहरणै, ले ले टिंडे। ठीक सै माँ, भाई कड़ै है? भाई भीतर सै। के मुंह दिखावैगा उसनै, नू बता दे मन्नै तू, के कहेगा उसके आगै? ये तो रोज भाई के आगै शिकायत है, मेरी बहू नू कह सै, मेरी बहू नू कह सै। हाँ। मेला है बाबा का, तो उड़ै तो ले चालियो, बिना जा पांदी तीज त्योहार गाम में, इब तो बहाना भी है। कै तारीख का है? थमने कोन बेरा? मेरे कोन ध्यान ही, बता कै तारीख का? परसों का। चाल पड़िए, वो बात ना, अच्छी बात सै, बाबा कै धोक मारनी चाहिए। ठीक सै, माँ तै भी कह दूंगी, माँ भी चाल पड़ेगी, और मनीषा धोरै भी फोन कर दूंगी, आ जाएगी। माँ चाल पड़ेगी। माँ जाया करेगी, थोड़े ससुराल में बकवास करने लगी। क्यों? तेरी भी टाल होंदी दिखे मन्ने तो। अच्छा, ठीक। भाई। आजा पर। हाँ प्रवीण, आजा। भाई, एक बार आपने चालना पड़ेगा मेरी गैल। किधर? कित के, वा थारी बोड़िया नौकरी लाग रही है ना, तो वा पहले तो नू कहा करती अक भाई कोन्या, मेरा टाइम खोटी होवे है, मैं ओड़े रह लिया करूँगी। फिर मैंने न्यू सोची, कोई बात ना भाई, आण जाण का भाड़ा बचेगा, भले हफ्ते में एक आधी बार आ जाया करूँगी मैं। तो ये मन्ने फ़ोन करया था, क्यों उसने 4-5 दिन हो गए गई ने, तो फ़ोन करया तो नू बोली, मैं ना आती ओड़े। फिर मैंने न्यू कही, कोई बात ना, चल ठीक है, तेरे तै ना आया जाता तो मैं आ जाऊँगा, ओड़े ऊँ भी एकली रहवे है। हाँ, तो रह ले, सही है। तो भाई वा नाट गई, नू बोली, तेरा के स्टैंडर्ड है, आड़े बहुत बड़े बड़े लोग रहवे हैं, मैं तन्ने अपनी गैल ना राख सकती, और कोशिश भी मत करिए उरै आण की। बोली। मेरे तो के कहो, मैंने के कर दिया? तो तू भी लागे थी कलेक्टर, पढ़ाई लिखाई, फिर ते भी नाटू था भाई मैं। भाई मैं मानू तू नाटा था। बेरा के है, पढ़ना लिखना गलत बात नहीं है, नौकरी करना गलत बात नहीं है, लेकिन के हो बेरा है, ज्ञान कम हो बाहर का, और तन्ने बाहर लिकड़दे पर लग जाए, पैसे को जमा जाए, तन्ने लागे बस तू है और कोई है कोनी। आदमी कमावे फिर भी घर का नहीं देखा है, लुगाई नहीं देखदी इतनी। सौ मत को तो सौ है। तो फिर भाई मन्ने के मैं गलत सोची थी, मन्ने न्यू सोची थी अक इसका मन सै पढ़ण का, नौकरी लागण का, लाग जाएगी। मन्ने न्यू ना बेरा था अक मेरी गैल या न्यू करेगी। एक बात बताऊं तन्ने, चालण नै चाल पड़ूंगा तेरे गैल, कोई बात कोनी। इनको फायदा कोनी मेरे भाई, बेरा क्यों? वो इंडिपेंडेंट हो रही है वा, खुद कमा और खुद बरता है, ना तुम्हें इतनी जरूरत। ठीक है, लुगाई नै इतनी जरूरत है यार, बस पैसे कमाण लाग जाओ, फिर उनकी मैं ना दिखा है। क्योंकि सब एक सी कोनी होंदी, एक संस्कार ले पहले उन्हें ज्ञान हो, किस लिए कमाए जा है, के करना है, घर किस तरह बसाना है ना, पैसे हाथ लागे नहीं, ऊपर लागे नहीं। पर भाई न्यू है, एक बार चाल पड़ांगे, आ जाएगी तो घर की इज्जत बच जाएगी। माँ बाप धोरै कर ले फोन पहले, ठीक है? सही कह है। हाँ, उनने बुला ले पहले, फेर आपां तो चालना। तो भाई आप बड्डे हो, आप करो उनते भी बात। मेरे तो लेकिन उस तै आगे सोच ले ना के करना भाई। चाल के उड़ै कर ले के, अगली तो नौकरी करूंगी, और नौकरी करेगी तेरे तै बात नहीं करवा ढंग तै, नू ही रह गया वहां में, अपनी मर्जी तै जीवेगी। जब नौकरी छुटवानता हो। ईब तो मैं दोरा करे लूंगा, या तो वा नौकरी करेगी या इस घर में रहेगी, फिर ठा के हम तलाक ले लेंगे। फिर फायदा क्या है, नू बता मन्ने। सारा टाइम खराब करे, पढ़ाई करी, नौकरी लागी, ईब तो छुटवा देगा। कहे तो बैठ के राजी सलाह नू कर ले, हवा बाजी तो दे छोड़। नू आड़ै मैं रह लूंगा तेरे गेल्या, कोई बात कोनी। नौकरी कर ले कहीं तै आराम तै, नहीं अपना फिर नौकरी छोड़ घरां चाल, बात कर। इस बात नै तो बस आप नाटै है भाई। वो जब सारे इकट्ठे में जब को नाटेगी ना, ये देख लीजिए मैं नाटा ना। ठीक है तो भाई, आप कर लो बात एक बार। बात के करनी है, कर ले तेरे सासू से बात। अर चल, उड़े बैठ के बात करा उससे। मेरा हाथ छोड़ दो, कितना जोर का पकड़ राख्या, नू ना बेरा थमने? तो फिर कम तै कम तन्ने नू तो सोचनी थी, तू के करण लाग रही है? तो करण ने गलत भी के कर दिया? अर ऊं भी मेरे माँ बाबू ने कही है, जिब मैं उल्टी आई हूँ, नी मैं एक तलाक ताणी ना थी, उड़े ठीक थी मैं। इब इन बातां ने छोड़ दे, जो आपने उड़े हाँ भरी थी भाई, उन्ने बातां पर रहो अपने। ठीक सै? ठीक सै। अरे मन्ने तेरी खातर के ना करया, मन्ने मेरे भाई तै ऊपर होकर ने तू पढ़ाई लिखाई, तेरे ऊपर सब किमे लगाया। अरे मैं तन्ने भुंडा लागण लग गया? ठीक सै, मैं जमींदारा करूँ हूँ, 12वीं तक पढ़ रहा हूँ, तेरे जितना ना पढ़ रहा, तो मैं आज गंवार हो गया? जो देख ले, शहर में जाण ते पहरावा बदल गया। वो तो जेठ जी जड़ रमांगे, उड़े का पहनावा तो पहनना पड़ा करे। ना, जो अपने भीतर संस्कार हो ना, वो रखने चाहिए जी, कित्ते चले जाओ आदमी। शहरां में के लुगाई ना रहती, वे भी धोतियां में रहे, साड़ियां में रहे हैं, अपना पहनावा पहरे हैं, तेरे की ढाल ना है। चलो, कोई ना, पहर लिया, वो भी कोई बात ना, फिर कम से कम विचार तो ठीक रखो अपने। कोई बात कोनी, जुकर तम कहोगे ना, मैं आगे तै न्यू ही करूँगी और अप डाउन कर लूँगी, ड्यूटी मैं छोड़ूँ कोनी, थमने बेरा है ना। माए। बड़ी मुश्किल ते जॉब लागी है। सारां ते इकट्ठे करने की क्या जरूरत है? इकट्ठे कोना करते, मैं तो बुलाऊँ। हाँ बेटा। वो बात होगी है, इसके माँ बाबू भी आए थे। घर ते अप डाउन करेगी। बाकी नू है, साल भर, 2 साल बाद में किमे नजदीक पोस्टिंग हो जाएगी। हाँ। फिर अपने कोई दिक्कत है कोनी। ठीक है? ठीक सै बेटा, थारी समझ ज्यादा कर ल्यो। कोई फायदा कोनी राड़ करण ते। ठीक सै भाई। थामे भी, थमने ये बात करनी थी, आराम तै बैठ के एकला में बात कर लेंदे। नू सारां के बीच में बात करने की के जरूरत थी? तो के बात है? माँ बाबू के सोचेंगे इब? मन्ने तेरे धोरे फोन ना करया था उस टाइम पर, तन्ने के जवाब दिए थे? तो और दूसरा रास्ता भी ना था मेरे धोरे। चलो कोई बात नहीं, छोड़ो इन बातां ने पुरानियां ने, खत्म करो, ठीक सै, राजी राजी रहो भाई। ठीक है। यो पहनावा बदल ले बस। घर के कपड़े पहर बेटा ढंग के, जो अगर तन्ने ऑफिस में ये पहरनी है ना, तो अपने बैग में डाल ले जाया कर, उड़े पहर लिया कर। उड़े पहर लिया कर ड्यूटी पर, हैं? ठीक सै। इतनी फ्रीडम मिल गई, इसते फालतू और के चाहिए? हम तो तेरी खुशी चाहवां थे, हमने कद कोनी चाही तेरी खुशी। जब ये तो पढ़ाई छोरा ने नौकरी लगाई, बता, तो तेरे क्या चीज का हमने रोक बांध करी हो तो। ठीक सै माँ, लो, मैं सूट पहन।